चितरंजन उराँव के, चितरंजन उराँव के करना प्रणाम, करना जोहार। मुड़मा से आए गेलय हमर गाँव में, सबके बताए लगल धर्म डहर रे। बहुत ही खुशी की कत्था रई कि इन्ना गणेशपुर, चान्हो, राँची, झारखंड की धरती नू झंडा के रूप नू दर्शन चिचकी रई। ईर गही एड़पा नू बहुत पहले, बहुत पहले मतलब 1-1.5 महीना पहले में झंडा के रूप नू इजताचका रहचकम और दौले से इसन झंडा इजकी रहचा और इन्ना ई झंडा की शक्ति झंडन ईरकम तो धरम आयो नीन ईरकी झंडन एकासे लग्गिया निंगा गे? निंगा एकासे लग्गिया? निंगा एकासे लग्गिया? एरर के एकासे लग्गिया निमा गे? एरर के एकासे लग्गिया निमा गे? निंग्है एड़पा नू इन्ना झंडा के रूप नू बरचा ती निंगा गे खुशी लग्गा लगी का दुखी लग्गा लगी? बहुत दव लग्गा लगी रई, ईर परेशान रहचर, बहुत ही दव लग्गा लगी। नीम ईरकर मइय्याँ? नीन धरम आयो तेंगा एकासे लग्गा लगी? कोड़ेम लग्गा लगी बाबा, एंग्है एड़पा नू बहुत दुख रहचा तो, अक्कुन आयो बरचा तो, बहुत खुशी भी लग्गा लगी। झंडा के रूप नू एकदम दिस्तार चिआ लगी, एन वीडियो के माध्यम से एदोन हूँ चिओन। और निमा गे मइय्याँ तेंगा? बहुत बढ़िया लगी बाबा। ईरकर नीम होरमर? हाँ, बहुत बढ़िया लगी। नीम ईरकर? होरमर ईरियर एन ईरकन बहुत ही दवले लग्गा लगी रई, सचमुच इन्ना चाला खुद नेतृत्व नना लगी रई, बस एम गा मध्यम रअदम, बाकी होरमी पद्दा नू धीरे धीरे, धीरे धीरे चाला आयो प्रकट मना लगी और धीरे धीरे प्रचार प्रसार बहुत तेज गति से मना लगी रई। दग होरमारिन जय धर्मे, ये वीडियो ने एरके और लाइक ननके और एरा गे हूँ बरके। निंग्है मोबाइल नंबर तेंगा कार्तिक उराँव। 7482062915। हाँ, ये मोबाइल नंबर हिको, अगर निमा गे एरा तुक्की तो गणेशपुर, चान्हो राँची की धरती नू बरके एरा गे। जय सरना। जय सरना।